हेलो। अबे ताणा हमारो बबलू अतरा आछे विषय आपणे होडे आग मांडो। ओर आस्वाद ओर आपण सुद्धा वो कार्यक्रमेर आनंद आपण लिदे छा। वाह। 14 दनेर पूर्वी एक जीवात्मा हमार माईती चलगो, स्वर्गीय मांगीलाल पुरा चव्हाण। आणि वोर शेवटेरो कार्यक्रम छ आजेरो। आणि वो कार्यक्रमे सारू आपण से ग्रामस्थ मंडळी भटसावंगार आतेर आणि सई सगासण सोळे भाई समाज पर समाजेर सुद्धा ये दुखोटार माई आपण से उपस्थित छा। मृत्यु अटल छ, ई न हुकेवाळ वस्तू छ। वाह। निसर्गेरो नियम छ, उत्पत्ती, स्थिती आणि लय। लय। जन्मेन आयो वो एक दन स्थितीर माई आवछ रवि आणि एक दन अंत मात्र ओर हातेती करच। ओरो व्हच भिया। वाह। ओर माईती कोई हुके कोनी। आहा। मान मेरा कहना, नहीं तो पछताएगा। शाबाश। ये मिट्टी का खिलौना मिट्टी में मिल जाएगा। मिट्टी में मिल जाएगा। वाह, वाह। अरे बेटा, बेटा क्या कहते हो? आहा। यही बेटा तेरा एक दिन पड़ोसी बन जाएगा। पड़ोसी बन जाएगा। सेरो शेजारी कुण वच आंग? हा, बेटा। पच दुसर वच। हवे नी। आंग घरे माईरो शेजारी वच न वोर घरे ढाकणी भर लगाणेर वाट देखणू लागच। वाह, वाह, वाह। कुण वियो? छोरा। छोरा शेजारी वियो भिया। आहा। बरोबर छ? ना बेटी काम आएगी। वाह, वाह, वाह। ना काम आएगा बेटा। बेटा। अकेला ही तू कब्र में रहेगा लेटा। कत सोईस तू एकलो? हा, वो तो कबरेर माई। हवे नी। ना काम आएगी इस दुनिया की धन दौलत। शाबाश। ना काम आएगी आहा। इस दुनिया की धन दौलत। वाह, वाह। 2 गज कपड़े में तू लपेटा रहेगा। रहेगा। अब मारो कपड़ारो रंग कुणसो छ? गुलाबी। फिकट, फिकट गुलाबी। भमळा गो जादो। गुलाबी। भमळा कोनी, तू संभळारो जिकरन देख रो। गुलाबी। हा, हा। येरो कुणसो छ? ओम काळो धोळो छ, हा। जादो वेर छी। हा, हा। बरोबर छ कोनी? वाह। पण मरेर बाद म वोन कोई लेगेच काई हरे, पिळे, रातडे कपडा माई? हा, हा। कुणसे? एकच धोळो। धोळो। बस। भेन सिडेनी काई हरकती, भेन वोन खिसो सिडे काई खिसो? पैसे तो काय पिसो छ टेलर सिडे तो खिसो। म्हणजे आपण कतराक मतलबी छा। हवे नी। जितो रदना खिसा बाद भरे। बाद भरे खिसा। चोर खिसा आजी अलग। बरोबर छ? चोर खिसाई रच नी। अन मरो जना एक खिसा रेनी। एकच खिसाई रेनी रे भिया। हा, हा। जो प्रत्येक जीव आयच, हा। तम हम जायवाळ छा। हवे नी। सुंदर असो कुटुंब, दी बेटा, पाच बेटीरो परिवार आणि चव्हाण परिवार फार मोठो छ। वाह, वाह। मेहनती आणि कष्टी। हमारे माईती बापू जायेर बाद म पोकळी भरन निकळेनी भिया। हा, हा। सारी दुनियारी पोकळी भरन निकळे जाय। शाबास। पण ई मात्र पोकळी भरन निकळेवाळ छेनी। हा, हा। कारण याडी मर्यामा सेवा भायान प्रार्थना करू प्रभु। वाह। बापुरो एक जीवात्मा तारी कन आयो, ओन सदगती मळ, आछी जाग मळ, ई सेवा भाया मर्यामार चरणी म प्रार्थना करन, मार जो वेळ छ, मारे 5-10 मिनिट, सुखदेव महाराजेन चलगे तरी चालच, म थोडकेर माई बोलेवाळो मनक्या छू। वाह, वाह। सेरो पाव दर्शन लेताणी मार कार्यक्रम सुरुवात। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। जेठालाल महाराज की जय। गोपाल कृष्ण भगवान की जय। हे काका, हे मामा, काई आदो का, आदो का। काई दान धर्मेरे आदि मातारो रे। हे गोसारी जगेरे माये, हाते दे दो बदन। ए, हे काका, हे मामा। काई आदो का, आदो का। काई दान धर्मेरे आदि मातारो रे। हे गोसारी जगेरे माये, हाते दे दो बदन। ए, हे मामा रे, हे काका। किदोरे काई आदो का, आदो का। वाह। काई दान धर्मेर यादी मदारो ना। हे गोसारी जगेर माई। हाते दीदो बदना। दान धर्मे मा हात रेणो। वाह, वाह, वाह। चव्हाण परिवारेर स्तुती किदे ओतरी कमी छ निमीचंद भिया। हवे नी। खूब प्रोग्राम किदो मा। वाह। पण आज भावकी कोनी देखो। हा, हा। बरोबर छ? हवे नी। एकांत वासेर माई। शाबास। कुंती धडपड किदी, केर सार? करणे सार। वा, वा, वा। केर सार? करणे सार। करणे कन का की, की ई लढाई बंद वेणू। हावनी। अन समजावच केन मनक्या, समजदार मनक्यान। वा, वा, वा। डाये साणेन। समजावच नी। वोनच किये नी। हा, हा। आणि वोर कन कुंती गी। गी नी। देख, तू मारो बेटा छी न ऊ पेलो छी के लागो। हा, मोटो छेती। मोटो छी, तू एकलो छेनी, तम छो भाई छो। हावनी। कतरा? छो भाई। तू छी तो मान ल। वा, वा। चाल के लागो। हाव। तू राज कर। शाबास। केन की हूँ? कर्णेन। कर्णेन। हा, हा। कर्ण को याडी। वा। ठीक छ, म तारो छू, ई कबूल छ। छ। पण म आ सकतो कोनी। का तो कोनी? हा, हा। कारण म मित्रतार बंधनेम छू। दुर्योधनेन म के लागो, वा, वचन। शब्द दिनो छू, म वोन धोको देतो कोनी। देतो कोनी। वा, वा। लढाई तो वेच वाळ छ। हा, हा। युद्ध वेच वाळो। वेच वाळो छ। वा, वा। पण ध्यान रखाड के लागो, म जर मरगो, हा, हा। तरी पाची पांडव छ तो। जीवते रचच। अन जर अर्जुन मरगो तरी तार पाच पांडव छच। तू तम चव्हाण दोचो नी, जरी डोकरा चलगो मांगीलाल डोकरा तरी तम कायम छोच र पाच। हावनी। बरोबर छ? वा, वा। ई भावना कधीतरी हमार कन आची रखाव लागच र। आहा। हे याचेरी परख, वा, वा। बलाप तारो ध्यान छ। आहा। आचे पर ध्यान रखाडो। रखाडो। आचे कामेर माई आंग जाओ। शाबास। आचे मनक्या बी वोन साथ दो। वा, वा, वा। आचो छोरा सिकरो बी, हा, वोन मदत वोन करो। प्रोत्साहन दो। वा, वा। आज छोरी सिकरी बी वोर फियेन पिसा कमी बी तो वोन चंदा करन दो। वा, वा, वा। गणपतीन व 1.5-2 लाख घालेपेक्षा, आहा। उ जर MPC, UPC परीक्षा जातो बी आणि वा, वा, वोन वर्गणी करन दो। दो। उ कामी पडच। पडेवाळो। बरोबर छ? वा। छे याचेरी परख, आहा। बलाप तारो ध्यान छ। वा। असे फुकट्या हान तांडेम कत मान छ। वा, वा। कुण दिये रे वोन नायकी? हा, देनी। हा, यादीमा 8 आना छेनी हिशोब लेन आंग। आहा। हनु कु काई जमिये? हा, जमेनी। जमेनी रे भिया। वा। देवाळेर किंमत वेवाळ छ। हा। हे काका रे। हे किदो रे काई आचो काम। आचो ए, मन तारो लोभी सो तारो सादो स्वार्थ। वा, वा। हा, हा। मन तारो लोभी सो तारो सादो स्वार्थ। वा, वा। सेवारो धर्म बोलो छेनी परमार्थ। वा, वा। आये भूपा। आये रामा। ए, किदो रे काई आचो काम, आचो काम। करतानी भजन को, मन तारो लोभी, शाबास। मन लोभी छ, छ। मन संग्रामी छ, मन कपटी छ, मन कपटी छ, मन साधू छ। अन मन साधू बी छ। वा, वा। પછી એ મનેન કાંઈ બનાવીશ તું? साधू। साधू। वा, वा। बरोबर छ, एक तो संग्रामी बणा। हा, हा। बरोबर छ? न तो साधू बणा। न तो साधू बणा रे भिया। मन तारो लोभी सो तारो सादो स्वार्थ। वा, वा। वा, सेवारो धर्म बोलो, किदो कोनी परमार्थ। जरूर। बरोबर छ काई? वा। हा? हावनी। रोडावाळो। हा, हा। बरोबर छ, चुकरो छी? हा, बरोबरच छ। लोक वाडण करेन पतरवाळी लेईनी। हा, हा। पाणीर वटला तो खटानच हातेम लेईनी। हा, झाड। धुंडिये वो बुंदीर ओलडी। वा। कसेर? बुंदीर। बर्फीर। वा। नुणेन लेन आंग पाच करत, नुण सेती मत वेरोच। अन वाडे वक्ती जबरदस्ती करत बुंदीवाळो। बरोबर छ, पाची पकवान 36 प्रकारेरो भोजन भियनी। हा, हा। वोन जर चव लातो भिये तो नुण। नुण छ। हा। पण वो नुणेन वटायवाळ कमी छ। बगम कमी छ। कारण, हा, हा। ए मनक्या, हा। प्रेम हमार कन रेणू, दया हमार कन रेणू। वा, वा। केपी किदो कोनी प्रेम दया, घमेन भरो घणो। शाबास। केपी किदो कोनी प्रेम दया, हा। घमेन भरो घणो। वा। छेनी जराई तोम मनक्यापणो। हा। काई लागिये तोम? मनक्यापणो। मनक्यापणो लागेवाळ छ रे भिया। वा। हे भिया रे। किदो रे काई आचो काम, आचो काम। वोत कर मत तुना सोडा। वा, वा। हा, हा, आचो चाल वोत मत कर तुना सोडा। वा, वा। आच कळा खोरीन लोकूर माव जोडा। वा, वा। हॅलो मित्र हो, ये अखिल भारतीय कवि हमारो बंजारा समाजेरो अनिल भाऊ, येन आहे जो बक्षीस जयसिंग महाराज संस्थान पारद ओरे सामती 51 रुपया, पंडू नाईक रोडा ओरे सामती 51 रुपया, संतोष राठोड रोडा ओरे सामती 51 रुपया, सयम भिका राठोड राणा रोडा ओरे सामती सुद्धा 51 रुपया, तोळाराम गोवर्धन चव्हाण राहणार भटसावंगी ओरे सामती सुद्धा 51 रुपया आणि धेगावत परिवार राहणार भटसावंगी तांडा ओरे सामती सुद्धा 100 रुपया, देवीदास परसराम चव्हाण इंजिनियर पुणे येरे सामती सुद्धा 100 रुपया। ये बक्षीस 420 रुपया एकूण ये महाराजेन देणगी येत। ओरे नंतर विनोद गोवर्धन जाधव जमाई ओरे सामती सुद्धा 51 रुपया आणि सुनील पाटील सगासेण राहणार भटसावंगी तांडा ओरे सामती सुद्धा 51 रुपया। तुकाराम सुभाष आडे राहणार पेडगाव ओरे सामती सुद्धा 51 रुपया। रोहित रूपसिंग चव्हाण राहणार, गामेर नाम छेनी, राहणार ओरे सामती सुद्धा 50 रुपया। आणि गजानन भाई भेनेर भजन बोलेवाळो छ भाई, तम लखन जरी दिने नाही दिने तरी ऊ भजन बोलेवाळो छ। गजानन जैसा आडे राहणार वाई जमाई ओरे सामती सुद्धा 50 रुपया। आरुषी विनोद राठोड सिरपोटी ओरे सामती सुद्धा 10 रुपया। राजवीर विनोद राठोड सिरपोटी 10 रुपया। नेमीचंद रामा राठोड सिरपोटी 10 रुपया। विजय मिट्टू चव्हाण पोतो ओरे सामती 20 रुपया। राजेश देमा चव्हाण मुलगा ओरे सामती 20 रुपया। मिथुन देमा चव्हाण मुलगा ओरे सामती 20 रुपया। आणि अर्जुन गजानन आडे पोतो ओरे सामती 20 रुपया। सचिन गजानन आडे पोतो ओरे सामती 20 रुपया। शंकर गजानन आडे पोतो 20 रुपया। मदन नामदेव आडे पोतो 20 रुपया। सुमन सुनीता गजानन आडे मुलगी ओरे सामती 20 रुपया। आणि चालू विषय ना से बेटीरो जमाई परिवार, ये जे चिल्लर छे काय 10-10 रुपया वाळ, ये जरा लारती कर म्हणजे येरो भजनेरो लिंक तुटच। Hello, hello. Sunil police Patil राहणार भटसावंगी आणि विनोद गोवर्धन जाधव राहणार भटसावंगी, हिंदूर जमाई, हिंदूर सामती 100-100 रुपया जे पिसा। धन्यवाद, धन्यवाद। पिसा देवाळीन 10, 20, 50, 100 रुपया देवाळीन लाखो लाखो धन्यवाद। भियाव, जीवन असो छ। वा। थोडा सांभळताणी ला, मारलार फार मोठ डीपी छ। वा। मार काई मार 163 डीपी छ पटल्या। धोत्र्यावाळो पटल्या। वा। मार काई जास्त लाईट बळेनी, वो फक्त फलाटे पुरता बळच। वा, वा। अन मारलारो जो छ, तो वो 440 व्होल्टेज वाळो छ। वो पुरे हिंगोलीन प्रकाश दे सरीको छ। वा। मारो काई छ कना टीव वड जावर काई केतु आईनी। हा, हा। मजबूत मनक्या लारच। वा, वा, वा। भ्या, जीवनेम सेज पडेच अन सेज पडन उठेच। उठेच। चढ उतार आयुष्येर माई चालू रच। चालू रच। वा, वा। कारण एक सुविचार लखेवाळो को। हा, हा। तू ही नहीं गिरा, ये भी गिरा है। वा, वा, वा। तूच एकलो कोनी पडो कलागो। हावनी। ई बी पडोच। ऊ बी पडोच। तारच घर मरो कोनी, मारी घर मरोच कलागो। वा, वा, वा। बरोबर छ? हावनी। तू ही नहीं गिरा, हा, हा। ये भी गिरा है, वो भी गिरा है, सब गिरे हैं। वा, वा, वा। अरमान गिरता है, सन्मान गिरता है। शाबास। बेन मनक पटल्या पडेवाळो मनक्या होटो फरन देखच कोनी, मन देखे काई कोई कर। हा, देखचच नी। म्हणजे मन देखन न हास कर। हा, हा। बरोबर छ? वा, वा, वा। वो देखच। हा, हा। ए मनक्या, अरमान गिरता है, सन्मान गिरता है। गिरता है। बच्चों की नादानी से खानदान गिरता है। गिरता है। बाप माळकरी छ, घराणो आचो छ, एक छोरा जर बेवड्या घरेम कुटुंबेम निकळगो तो खानदान खतम होच। खतम। बच्चों की नादानी से। नादानी से खानदान गिरता है। खानदान गिरता है। वाह, वाह। ए भिया, आहा। पडेवाळ तो छी, शाबास। पण खानदान न पडणू। वाह, वाह, वाह। और अभिमान का गिरना तो तय है। तय है। वाह। फिर गिरने में काहे का भय है। भय है। वाह। सुबह ओस गिरती है। शाबास। दव पडच। हावनी। आपण काई कचा ओन गोरमाटीम? दड, दड। दड। वाह। सुबह ओस गिरती है। ओस गिरती है, दोपहर में धूप गिरती है, शाम में छाव गिरती है। छाव गिरती है। वाह। गिरना जीवन का कर्म है। कर्म है। गिरना जीवन का कर्म है, फिर गिरने में काय की शर्म है? काय की शर्म है? वाह, वाह। अरे जिंदगी की हर सत्र में गिरावट जारी है, अब तो तेरी उठने की बारी उठने की बारी है। वाह। वो तो उठ गया जो फिसल के गिरा था। गिरा था। कुण उठगो? जेर पग घसरन पडो तो कोण? वो तो उठ गया। वाह, वाह। जो फिसल के गिरा था। गिरा था और वो उठ न सका जो नजरों से गिरा। गिरा है। नजरेती मत पडजो फक्त, बस। हा, नजरेम रीजो। बरोबर छ। अन म तमार स्तुती करू नेमीचंद भिया। वाह। मारोज कोनी, दुनियारे कवीरे नजरेर माई पडो कोनी, ऊच छ, ऊ गाम छ भटसावंगा। वाह, वाह, वाह। दुनियार नजरेर माई, काई काई गामेम जाऊ छु, हा, हा। तो वो माई सात आठ महाराज, वन गाळी देनी का सुखदेव महाराजेन। हाव रे। दर्शक कचरनी कच। वाह, वाह, वाह। अन म बेसगो की वन महाराज, तू थोडसे बोलनी कच, असे गाम बकम छ। हा, हा। पण आतेर वेगळो कार्यक्रम छ। वाह, वाह, वाह। छ नी? हावे नी। कारण ये भजने पर मोहन पाटील हमेन कनेती प्रेम आणि जिव्हाळा देवाळो पटल्यान सामुती 51 रुपया आणि श्रावण भाऊ सुतारेन सुद्धा 51 रुपया। एक भजन बोलू छु आणि वोर बाद म एक भाई भेनेर बोलन म सुखदेव महाराज थांब जाऊ छु। पच लारेरो प्रोग्राम तू सांभाळू कर। हा। वाह। सुदो बोल रे, सुदो बोल तार मुंडो समार, तारो मन मार समार फुटा जाय। बोल, बोल। शब्देरो भारा छूटा जाय रे, जलमेरो नातो छूटा जाय रे। ए शब्देरो भारा छूटा जाय रे, जलमेरो नातो छूटा जाय रे। मोडन बोल भिया, करन भजन को, सुदो बोल तार मुंडो समाळ। वाह। तांडो मत बाळ समाज फूट जाय। वाह, वाह, वाह। सुदो बोल तारो, हा, हा। ई मुंडो समाळ। शाबास। भियाओ, वाह। समाज फूट जाय र, शब्देरो बाण छूट जाय र, वाह। अन जन्मेरो नातो टूट जाय। जाय। आज खानेरो कोनी। हा, जन्मेरो। सुदो बोल तार मुंडो समाळ, तारो मन। ए हे, शब्देरो बाण छूट जाय रे, जन्मेरो नातो फूट जाय रे। ए घर खानेरो घर फूट जाय रे, जन्मेरो नातो फूट जाय रे। ए शिशुपालेर भारी गाळी मुंडे। वाह, वाह। येज कारणेती वोर मुंडी कटाई। बोल, बोल। अंधारेरी वरायनी धार, तारो मत बाळ समाज फूट जाय रे। शब्देरो भारा छूट जाय रे, जलमेरो नातो फूट जाय रे। ए घर जनेरो घर फूट जाय रे, जलमेरो नातो फूट जाय रे। करतानी भजन को, सुदो बोल तार मुंडो समाळ, तांडो मत बाळ समाज फूट जाय रे। शब्देरो बाण छूट जाय। वाह, वाह। शब्देरो बाण छूट जाय, जन्मेरो नातो टूट जाय। घरे कनेरो घर उठ जाय। घर उठ जाय, जन्मेरो नातो टूट जाय। बरोबर छ? आहा। शिशुपालेर भारी गाळी मुंडे माई। आहा। काई भारी ती? गाळी। अन केन दिनो गाळी? वोरच फुफीर बेटा भाई। भाई ना। कोण? भगवान कृष्ण। भगवान कृष्ण को द, द, खानदानेप द, आलावलादेप द, याडीप द, भेनेप द, भाईप the, the. The. The कला पण शंभरेताणच देस। हा, हा, हा। ऊच काई एक आकडा सरकगो, वा। तो तारो काटो निकळ जाय। निकळगो। वा, वा। शिशुपालेर भारी गाळी मुंडे माई। आहा। येज कारणेती वोर मुंडी कटाई। वा। अंकारेर वलायनी झाड, तांडो मत बाळ समाज फुट जाय रे। वा, वा, वा। फुट कोनी वेणू रे भिया। आहा। मिटेनी केती भिया शब्देरो घाव। आहा। जखम कराडीर पडेद। वा, वा, मिट जावच। शरीर लाग जाय तर, तलवारेर घाव लाग जाय तर मलम पट्टीती मिट जाय। पण शब्देरो घाव मिटेनी। ए पण मलम पट्टी लागेनी रे। वा, वा, वा। मिटेनी केती भिया शब्देरो घाव। आहा। जेर लागो कळजेन ऊ जागे मर जाव। वा, वा, वा। कत मर जावच? जागे पर। वा। तोती टळतो भिया तो। हमारो श्रावण भिया चव्हाण माजी सरपंच बी छ आणि मन वाटच वनूर घरेर बाई। म हनु सांभळो छु एक दी वणार मन पिसा गिसा आयच। काढायचं म्हणजे काई साहेब, वोन जो कोण काई रिटायरमेंट बी बाई वेगी तरी वोन गव्हर्नमेंट रचच। अब लाडकी भेनेर बी योजना वोनच, भाईन अब 100 रुपया दिनी करन काई हो। संगीताबाई सामुती सुद्धा 101 रुपया देणगी मळी, ओर बद्दल धन्यवाद। हा, ओर साथोसाथ गजानन मोहन जाधव राहणार पळसोना की भा मुंडेती आचो बोलो जीभ कटा जाय करताणी हनुमान कानेम केनताणी ओरे सामती सुद्धा हे चालू विषयन 100 रुपया बक्षीस आयच। हा, ओरे साथोसाथ मकराम राठोड राहणार वाई, आचो विषय चालूच करताणी ओरे सामती सुद्धा 50 रुपया सप्रेम। करण भजन को लगा जीभेन तारो आचो वळण। येन वळण लगा। वा, वा, वा। कळगो? हवनी। कनाई कनाई नेमीचंद भिया। हा, हा। केरी स्तुती करच? वा। मारी स्तुती करच, पटला बी स्तुती करच, हमारो बबलू किदो, हमारो माऊली। वा, वा। सुखदेव महाराज। हा, हा। पण म बी स्तुती करणू। वा। अन म जर मुंडेती केनाको। हा, हा, हा। सुखदेव महाराज यात्रा बला छेनी तो मार मुंडेम काई आयो? बला। काई आयो? बला आयो कोनी। आचो शब्द आयो काई? हा, हा। म्हणजे म आचो वेन बला आयो कोनी। वा, वा, वा। ऊ काई रो, ओरो गुणधर्म ऊ देखिए, ओर प्रश्न छेनी। हा, हा। पण मारो कर्तव्य छ। आचो के। आचो केरो। वा, वा। ई वात कधीतरी मातेम बेसार र भिया। हा, हा। येन कधीतरी छेटी टाळ। वा, वा। लगा जीभेन तारो आचो वळण। शाबास। चार दनेरो जीवन रेस मळभळण। भळण। कुरीस? मळभळण। अब बेटेचा आपण मळभळणचा। हा, हा। केरी तरी दुखेम जाव, वा। ऊ सवार तार दुखेम आवच। आवचच। नानक्यासो उदाहरण दूचू। हावनी। पंचक्रोशीर माई कती काई कोई मर जाव, वा। राजा घोड़े पर बेसतानी वो मौतेम आव, अंतिम विधीर माई। हावनी। कत? ओर दुखवटार माई, पण आव के प? घोड़े पे। घोड़े प। वा। घोड़ेर हेट काई उतरन वो। हा, हा। बरोबर, तन टाइम वेगो, वेळ वेगो की कहू। वा। आवगे नी पामण। हावनी। वेगी नी दोपेर। वा। वटावणी करावणी हांगोळी, हनु कुण क? राजा। राजा कन सेरज घर आयो। हा, हा। एक दन वो राजार याडी मरगी। मरगी। ई घोड़ो देन रो रो तो। वा, वा। लोकुन विचार पड़ो, ई प्रत्येक घर आयच, पण केप आयच? घोड़े बेसता। घोड़े पर आयच। वा। आपण येर घर पगेती जाय तो येर अपमान वेनी काई? हावनी। पिसावाळ र कोई काटेवाळी घोड़ो लीदे। वा, वा। जेरकन कमजोर र ऊ घोड़ी लीदो। लीदो। अन मार सरीको गदा लीदो। वा, वा। पिसार आवक देखन। हा, हा। अन बेस बेसन चले गे। चले गे। वा, वा। आंगणेर मुंड्यांग हुबरे गे। हा, हा। पण कोई घोड़े परती उतरे कोनी, घोड़ी परती उतरे कोनी, वा। गदा परती उतरे कोनी, ऊ रो रो। रो रो नी। कुण रो रो? राजा। राजा। वा। 2, 2.5, 3 घंटा वेगो। हा, हा। घोड़े परेर कोनी बोलो। हा, हा। घोड़ी परेरो। कोनी बोलो। पण गदा परेर बोलो। बोलो। ढेर वेगो नी राजा रोणो। वा, वा। बस वेगो नी, आवगे नी पामण, वेळा खूब वेगी नी। हा, हा। करावनी हांगोळी, बांधोनी सीडी। वा। जना राजा को थामनी दर्शे। हावनी। दम लनी हेट तो उतर कलागो। वा। काई को? हेट तो उतर। जना ऊ गदा परेर को, तू केर केर घर उतरो तो कलागो, करन तार घर उतरे वाळ छा। वा, वा, वा। कळगो? हावनी। तू केरी घर तरी बेस रे। शाबास। तार घर कोई तरी आतानी बेसच। बेसेवाळ छ। वा। द्रौपदान पड़ो, ए भिया, हा, हा। दुर्योधन पड़ो, द्रौपदान हसी आई। वा, वा। केना हसी आई? द्रौपदीन। द्रौपदान। वा। भरी सभा माई ओर सारी खेचाई। आहा। अतराक शब्देती। हावनी। हमार काई काई खेचाय पतो छेनी। वा। ओर तरी भगवान गोपाल कृष्ण बचा नाको रे। वा, वा। हमनेन कुण बचाय वाळो छ? आहा। उठ गरजे लागो या ए, बोले ती काई काई किदी नाथ। वा, वा। वनवासा। बोल, बोल। भजन को येच बोलेती काई काई किदी नास। अरे भरतेन गादी, रामेन वनवास। ई शब्द छ, रामेन वनवासेन जायेर पाळी आई रे। ई शब्द छ, मनक्या घरे कनेर घर वेचन दुसरे वडी प्लॉट बांधच। का बांधच? कारण ई बोल दो छ, ई पटेनी, ई बोल कतीतरी भंजच भिया, वो बोल कोनी भंजणू, ओर सार जिव्हाळा आणि प्रेम हमार माई रखाडो, भाईपणार माई एकजूट रखाडो। हा, जना जना हम एक प्रकारे प्रसंगेर माई एक जाग विया, तो वो समय दकाय वाळो छ। कारण एक भेन बाईरो भजन बोलू छु आणि मारो कार्यक्रम आटोपतो लू छु। चिंधी बांधते द्रौपदी हरीच्या पोटाला. भाऊ बहिणीची थोर जगी असे माया. जणू द्रौपदीला कृष्णाची छाया. गोरमाटीम के, 4 आणार लाकी भाईन भुला नाकी रे, पण भाई भेनेरो नातोच. अन धागा ई के धागारो तेवार छ भिया, म रातेन बी सुद्धा को. हावनी. कारण वो भेन की. वा, वा. वा. हावनी. वीरा जोऊ तारी वाट, जीवन मारो याच. मन आयो मारो यादी. उठ सागरेरी लाट. हा, हा. बोले आपणे नाते. मला भांदूर केरे हाते. जोऊ तारी वाट. जीवडा मारो आट. मन आयो सपनो यादी राते. उठ सागरेरी लाट. बेसेन राणी पाट. मत भूले आपणे नाते ना. मला की भांदूर भांदूर केरे हाते ना. ए वीरा, ए मोबी, म रक्षाबंधनेर दन तार वाट देखरी छु। प्रतीक्षा करू छु। कना तोन म तारे कपाळेन अक्षित कुकु टीको लगाऊं। कना तार हातेन राखी बांधू, कना तारो मीठो मुंडो करू, कना तार आरती ओवाळू, ई भेन प्रतीक्षा कररी छ। वा, वेगी परदेसी, सेन छोडन चाली, तार बिना मोबी मारो कुण छ वाली। जरूर। कर दिने मन वा, वा। दुसरेर हवाली, आज यारी बापे बिना मारो घर लाग खाली। आहा। भुलागी मारी हाट। मन आयो सपनो यादी राते। उठ सागरेरी लाट, बेसेन राणी पाट. वा भाई वा। बोले आपणे नाते ना. मला की भांदूर केरे हाते ना. सुकायला बोलोई मारो। वा, वा। तारो यादन सकाळी तू वीरा तारी बेल मा भाटण। वा, वा। आई करू या बाबू हृदय दाटन। बोल, बोल। उकतरच तारी चाली हाटन। वा, वा। हा, बचाती मारी भाटा जीवन मारो रात। वा, वा। मन आयो सपनो यादी राते। सागरेरी लाट, बेसेन राणी पाट. मत बोले आपणे नाते ना. मला की भांदूर केरे हाते. ए, लाई छु म तारे सार रेशमेरी लागी। वा, वा। दो पदार दो बधागी। वा, वा। एन समाळावू मारे जीवनेरी सागी, रो रो तारी सुजागी मारी आगी। बोल, बोल। वा भाई वा। वा भाई। तेरी गाडो जीवन मारो याद। मन आयो सपनो यादी राते। सागरेरी लाट, बेसेन राणी पाट. मत बोले आपणे नाते ना. मला की भांदूर केरे हाते ना. वेळा वेगी रे सेवा का तोरा। वेळा वेगी सेवा लाल बोला। धन्यवाद। जय सेवालाल, जय सेवालाल।